गोड़ लागतनी रउआ सबके बहुत बहुत स्वागत बा रउआ सबके आपन भोजपुरी चैनल अंजोरिया में। आ रउआ सबके होली की तैयारी कैसन चलत ताटे। तो चलिए ए बार हमनी के होली की तैयारी करे खातिर एगो नया डिश बनावल जाओ जेकरा कहल जाला चंद्रकला। बहुते निमन बनेला। तो एकरा खातिर 2 कप मैदा लियाई आ एकरा में 2 बड़ चम्मच जौन बाटे घी डलाई। शुद्ध घी डालब जा, तेल में उतना अच्छा टेस्ट ना आई तो घीवे डालब जा एकरा में। आ एकरा में चुटकी भर जौन बाटे मीठा सोडा डलाई या चुटकी भर नीमक डलाई। हम नीमक देखावे के भुला गईनी है तो रउआ सब डाल लेब जा। एकरा के अच्छा से मिला दिया। एकरा में अच्छा से मोयन मिल जाए के चाही। आ मुट्ठी बनला पर मुट्ठी बन्हा जाए के चाही। अगर सूखा लागे तो थोड़ा सा मोयन और डालल जा सकत आटे। आ तनी तनी पानी डाल के आटा गूंद लियाई। आ ना बहुते ज़्यादा नरम आ ना बहुते ज़्यादा टाइट आटा गूंथाई। तो जैसे पूड़ी के आदमी बनावेला नु टाइट लगावेला वो तनी टाइट चाही हमनी के आटा। एकरा के तोप के धो दिए थोड़ी देर खातिर। चलिए तले हमनी के खोआ भूंज लिहल जाओ। तो एकरा में 1 चम्मच और घी डाल के 200 ग्राम खोआ डाल ले बानी। एकरा के हल्का आंच पे भून लियाई। आ ओकरा बाद एकरा के हमनी के ठंडा होके खातिर धो लियाई, काहे कि एकरा में गर्मे गर्मे में चीनी ना डालल जाई। तो जब तक ये ठंडा होता तब तक हमनी के चाशनी बना लिहल जाओ। तो चाशनी खातिर 1 कप चीनी, आधा कप पानी डालत तानी। आ एकरा के बस चीनी घुलावही के बाटे, हमनी के ज़्यादा देर पकावे के नहीं खेतर। वो सबके ज़्यादा से ज़्यादा 1 मिनट लागी ई पाके में। आ एकरा में नो चाहे त केसर के धागा डाल सकतनी जा, आ ना तो एकरा में डाल दी जा तनी मनी जौन खाए वाला रंग आवेला तवन। ओकरा से कलर बहुत बढ़िया आई। तभी देखी कितना सुंदर एकर ऑरेंज कलर आ गइल बाटे। अतने पातरे चाशनी बनावे के बा, गाढ़ा चाशनी ना चाही। आ खोआ भी ठंडा हो गइल बाटे। तब एकरा में हमनी के जौन चीनी डाल दी। आ चीनी के हम मिक्सर में घुमा लेले बानी तो तनी पिसा गइल बाटे तो उ डाल दिए। आ ओकरे बाद काजू बादाम के कूट कूट के डाल दिए। पाउडर ना बनावल जाई, बस कूट के थोड़ा डाल दिए छोटा छोटा टुकड़ा में। तो बड़ा बढ़िया लगेला खाए में। तो ध्यान रखब जा कि खोआ तनियो मनी गरम ना होखे के चाही, ना तो चीनिया एकरा में पिघले लगेला तो बड़ा मुश्किल हो जाला भरे में। तो ये हमनी के मिला के धो लिहल जाओ। ओकरा बाद हमनी के देखल जाओ कि हमनी के आटा के का हाल बाटे। तो आटा भी थोड़ी देर खातिर छोड़ दल रहनी है जा। तब एकरा के तनी 2-3 हाली और एकरा के गुथ लिया या मुलायम कर दिया। आ ओकरा बाद एकरा के हमनी के लोई काट के आ बेल लिया। आ बेले खातिर हमनी के बहुत ज़्यादा पतला नहीं के बनावे के, बहुत ज़्यादा मोटा भी ना। तो जैसे रोज सब पूड़ी बनावे नहीं जा ना, ओकरा से हल्का सा पतला बना सकता नहीं जा। वैसे हम एकरा पर दिखावे के कोशिश करब कि हम कितना बनौले बनी पातर, बाकी उतना अच्छा से नज़र शायद रउआ सबके ना आई, उतना पता ना अच्छा से पता चली कि ना एकरा में। तो मैंने उहे बाटे अंदाज़ा लगावे के बाटे कि माने जैसे पूड़ी बनावे नहीं जा तो ओकरा से थोड़ा सा और पतला बना सकता नहीं जा। आ एकरा बाद कुछ कटोरी चाहे गिलास जौने तनी तेज होके ओकरे के लेके काट लिया गोले गोले। आ जौन अधिका वाला जौन आटा बा तो निकाल के फिर ओकरा के बेल लिया। आ ओकरा बाद हमनी के खोआवा के एकरा के लोई ऐसन बना के गोल गोल आ ओकरा में डाल के आ एकरा साइड में तनी तनी पानी लगा दिए ताकि अच्छा से माने बन हो जाओ, ना तो तेल में छाने के टाइम पर खुल जाए। तब देखी दोसर का रोटी एकरा ऊपर ध दिए। आ ओकरा बाद एकरा के साइड साइड से अच्छा से दबा दिए। अच्छा से एकदम दबा देब साइड से, ना तो तेल में डालते नु खोले के चांस रहेला। आ बस ओकरा के हमनी के अंगुरी के सहायता से अपना दबा दबा के एक डिज़ाइन बना दिए। बस बहुते आसानी से ही जौन चंद्रकला बाटे ना तैयार हो जाला। ये बहुते बढ़िया लागेला। अच्छा रहो सबकी वीडियो ठीक लागत हो कि नो तो चैनल के सब्सक्राइब कर लेब जा, वीडियो के लाइक कर देब जा। आ जब रोज सब सब्सक्राइब कर जाब चाहे लाइक करब जानो तबे हमरा बुझाई कि मैंने हाँ ये वीडियो रोज सबके ठीक लागत है कि ना और वीडियो बनावे के बाकी ना ऐसा ने। अच्छा कोनो चीज़ अगर नहीं निमन लगे तब वो कमेंट करके बता देब जा कि नहीं ठीक लागत। तो चलिए एकरा के गरम तेल में डाल के छान लिहल जाओ। तो छाने खातिर जौन बाटे तेल जौन बाटे मीडियम गरम चाहिए, एकदम तेज ना एकदम कम ना। आ पहले एगो चंद्रकला डाल के एकरा में देख लेब जा। आ एकरा के अगर ठीक ठाक बाटे जरत उरत नहीं खे, खुलत उलत नहीं खे, तब एकरा में और कुल चंद्रकला के डाल दिए। आ ओकरा बाद एकरा के उलट पलट के दोनों ओर से माने सुनहरा होखे तक, गोल्डन होखे तक एकरा के हमनी के फ्राई कर लेवे के बा। आ ओकरा के निकाल लिए। आ देखी कितना सुंदर रंग आइल बाटे, कितना बढ़िया बनल बाटे। इसको खुलल नहीं खे केनियो से, बहुते दोनों साइड से भी बहुत अच्छा कलर आ गई बाटे। तो यही तरह हमनी के मैं चंद्रकला छान लिया। ओकरा बाद एकरा के चाशनी में डाल दिए। तो चाशनी में डाल के एकरा के 2-3 घंटा खातिर छोड़ देब जा, तबे एकरा अंदर तक जौन बाटे रस जाई अच्छा से। आ चाशनी अगर रोज सबके ठंडा हो गई होके तो ओकरा के हल्का सा गुनगुना कर लेब जा। 2-3 घंटा बाद एकरा के निकाल के और अपना मन पसंद के जौन भी ड्राई फ्रूट्स होके ओकरा से सजा दी जा। आ होली पे केहू के बना के खियाइब जाए कि ना तो ओकरा बहुते बढ़िया लागी। तो देखी बहुते अच्छा चंद्रकला तैयार हो गइल बा। रउआ सब जरूर बनाई जा। आई होली बहुत प्यार से सबके साथ मनाई जा।